मीरवा केनाल मां निकिरंदड़ फैज़गंज वाह वीओ वाह में पाणीअ वा, जी शदीद खोट समेत अलीभर वाह ऐं शाख जी पुछड़ीअ में ज़री पाणीअ जी खोट हुजण सबबि आबादगार सरपा एतजाज बणिजी विया उन मौक़े ते अॻुवाणनि सिन टी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त असां वटि हिनमहिल ताईं कंहिं पोखाई न कई आहे पोखाई त परे जी ॻाल्हि पर अञा ताईं खेड़ी न बाग असांजा अंबनि जा लीमनि अंबन जा उहे सुकनि था पाणी न आहे जेका वाराबंदी कई वई आहे पर उन वाराबंदी जो असूलु इहो आहे त पाणी एतिरो छॾियो जेको मस मुंड जा आबादगर वेही सघंदा नामुमकुन आहे पाणी बिल्कुलु खारो आहे जंहिंजे करे बिज नथा माल ते माण्हुनि जो गुज़ारो आहे पाणी न अचण जे करे माल मंद माण्हू ॾाढा मजबूर थी करे लॾण लाइ मजबूर थिया आबादगारनि वधीक जाईंदे चयो आहे त पाणी खोट ख़िलाफ़ु हुननि जा एतिजाज जी मुज़ाहिर ऐं रैलियूं मामूल बणजी वियूं आहिनि मगरि इरिगेशन अमिलो को बि नोटिस नथो वठे हुन वज़ीरातई इरिगेशन हमिले खां मुतालबो कंदे घुर कई आहे त खेन पुछड़ी ताईं पाणी पहुचाए न वञे कैमरामैन रियाज़ हुसैन सां ग़ुलाम मुरसाद जमाली सिन टी न्यूज़ पीर वसण